नासिन अहम खबर अवांखे ॾियूं पिया त सिंध हाई कोर्ट बोर्ड ऑफ इंटरमीडिएट एजुकेशन कराची बोर्ड ऑफ इंटरमीडिएट एंड सेकेंडरी एजुकेशन मिरपुखास चेयरमैन जुल्फिकार अली शाह जी मुक़ररी खे गैर कानूनी करार ॾींदे खेसि उहिदे तां हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच मिरपुखास में जस्टिस अदनान करीम मेहमान जस्टिस अमजद अली ॿुहियो ते ॿधल बरुकनी बेंच कराची ऐं मिरपुखास तालीमी बोर्ड जे चेयरमैन जुल्फिकार अली शाह जी मुक़ररी खिलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ॿुधणी गई। अदालत के बुधायो वियो त रिकॉर्ड मूजिब जुल्फिकार अली शाह फेडरल बोर्ड ऑफ सेकेंडरी एंड इंटरमीडिएट एजुकेशन इस्लामाबाद जो 20 ग्रेड जो ऑफिसर हो ऐं गुज़िरियल साल मई में संदसि ख़िदमतूं वॾे वज़ीर मुराद अली शाह जी दरख़्वास्त ते सिंध हवाले कयूं वयूं हुयूं। अदालत के बुधायो वियो त गुज़िरियल साल अगस्त में मुस्तकिल चेयरमैन जी मुक़ररी ताईं जुल्फिकार अली शाह के डेपुटेशन ते 1 साल लाइ मिरपुखास बोर्ड जो चेयरमैन मुक़रर कियो वियो हो ऐं हलंदड़ साल अगस्त में खेसि कराची बोर्ड में डेपुटेशन ते इज़ाफ़ी चार्ज ॾेई चेयरमैन मुक़रर कियो वियो आहे। अदालत कराची मिरपुखास जे तालीमी बोर्ड चेयरमैन जुल्फिकार अली शाह जी मुक़ररी खे गैर कानूनी करार ॾींदे खेसि फौरी तौर ते पंहिंजे असल खाते ॾांहुं उमारण जो हुकुम ॾिनो आहे। दुरियन जा मौक़िफ़ ॿुधण बाद अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त सैयद जुल्फिकार अली शाह जे डेपुटेशन ते मुक़ररी में शफ़ाफ़ियत ऐं कानूनी मावननि जो फुक़दान आहे। वफ़ाक़ी हुकूमत मां डेपुटेशन जी इजाज़त रुगो उन सूरत में ॾेई सघिजे थी जॾहिं त उम्मीदवार मुक़रर कयल मयार ते पूरो लहे। नाज़रीन एक भेरो ॿीहर अवांखे अहम ख़बर ॾियूं पिया सिंध हाई कोर्ट बोर्ड ऑफ इंटरमीडिएट एजुकेशन कराची ऐं बोर्ड ऑफ इंटरमीडिएट एंड सेकेंडरी एजुकेशन मिरपुखास जे चेयरमैन जुल्फिकार अली शाह जी मुक़ररी खे गैर कानूनी करार ॾींदे खेसि उहिदे तां हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच मिरपुखास में जस्टिस अदनान करीम मेमण ऐं जस्टिस अमजद अली ॿुहियो ते ॿधल बरुकनी बेंच कराची ऐं मिरपुखास तालीमी बोर्ड जे चेयरमैन जुल्फिकार अली शाह जी मुक़ररी खिलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ॿुधणी कई। अदालत के बुधायो वियो त रिकॉर्ड मूजिब जुल्फिकार अली शाह फेडरल बोर्ड ऑफ सेकेंडरी एंड इंटरमीडिएट एजुकेशन इस्लामाबाद जो 20 ग्रेड जो ऑफिसर हो ऐं गुज़िरियल साल मई में संदसि ख़िदमतूं वॾे वज़ीर मुराद अली शाह जी दरख़्वास्त ते सिंध हवाले कयूं वयूं हुयूं। अदालत के बुधायो वियो त गुज़िरियल साल अगस्त में मुस्तकिल चेयरमैन जी मुक़ररी ताईं जुल्फिकार अली शाह के डेपुटेशन ते 1 साल लाइ मिरपुखास बोर्ड जो चेयरमैन मुक़रर कियो वियो हो ऐं हलंदड़ साल अगस्त में खेसि कराची बोर्ड में डेपुटेशन ते इज़ाफ़ी चार्ज ॾेई चेयरमैन मुक़रर कियो वियो आहे। अदालत कराची मिरपुखास जे तालीमी बोर्ड चेयरमैन जुल्फिकार अली शाह जी मुक़ररी खे गैर कानूनी करार ॾींदे खेसि फौरी तौर ते पंहिंजे असल खाते ॾांहुं उमारण जो हुकुम ॾिनो आहे। दुरियन जा मौक़िफ़ ॿुधण बाद अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त सैयद जुल्फिकार अली शाह जी डेपुटेशन ते मुक़ररी में शफ़ाफ़ियत ऐं कानूनी मावनत जो फुक़दान आहे। वफ़ाक़ी हुकूमत मां डेपुटेशन जी इजाज़त रुगो उन सूरत में ॾेई सघिजे थी जॾहिं उम्मीदवार मुक़रर कयल मयार ते पूरो लहे।